नमस्ते महाराज, केह् हाल चाल ऐ? सब ठीक ओ? मैडम रुचि चौहान खान होरी पुच्छें, केह् हाल ऐ तुं'दा? अस ठीक आं, तुस सनाओ, तुस बी ठीक ओ ना? ते जै बाबा जित्तो दी। असें लगातार 3-4 दिन खबर चलाई ही कि भाई बाबा जित्तो दा जेह्ड़ा स्टेडियम बना दे ओ इंडोर, ओह्दा नांऽ बाबा जित्तो दे नांऽ पर रक्खो। और ओह्दे बाद च उत्थूं दे जेह्ड़े लोक हे, अरविंद दत्त ते कन्नै बाकी आह्ली टीम, ओह् बी प्रोटेस्ट करदे रेह्। आखिर कल एलजी साहब ने ओह्दा वर्चुअली मोड पर उद्घाटन करी ओड़ेआ ते नेम प्लेट बनी, बाबा जित्तो नांऽ रखोई ऐ। ते जेह्ड़े मढ़ दे एमएलए सुरेंद्र भगत होर, उ'नें साढ़े कन्नै गल्ल कीती रातीं। उ'नें आखेआ, "भाई, नांऽ रखोई ऐ, प्लेट बनी गेई ऐ, हून ओह्दे बाबे दे नांऽ पर स्टेडियम होना।" एह् अच्छी गल्ल ऐ, क्योंकि जगह गै बाबे दी ऐ, सब कुछ बाबे दा उत्थै, ते उं'दे नांऽ ते होना गै चाहिदा। खैर, चलो, देर आए दुरुस्त आए। हून डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन स्टेडियम निं होना, हून बाबा जित्तो इंडोर स्टेडियम कम्प्लैक्स ऐ झिड़ीकाना चक च। उत्थूं दे लोकें आस्तै बी इक सौगात, खास करियै जेह्ड़े युवा खिलाड़ी न, उं'दे आस्तै बी। ते बाकी साथियो, प्रोग्राम तुं'दा अपना ऐ। लगातार अस थुआढ़े अग्गें इ'यै रिक्वेस्ट करने आं कि जेह्ड़े बी नमें लखारी न जां पुराने जेह्ड़े साढ़े साथी लिखदे न, ओह् सानूं अपनियां रचनां, गीत, गज़लां भेजदे र'वो, ताकि अस तुं'दा जेह्ड़ा जो लिखे दा मैटर ऐ, लोकें तक्कर पजाचै। साढ़ी कोशिश इ'यै ऐ कि जिन्ने बी लोक हैन, ओह् सारे डोगरी भाशा गी अपने दिला च बसाई लैन, सुनन उसी, अपने बच्चें गी सनान, सखान डोगरी, घर बोलन डोगरी, दूर दूर तक्कर पजान डोगरी। अपनी मां बोली ऐ, मिट्ठी बोली ऐ साढ़ी, ते इसी असें दूर तक्कर पजाना ऐ। ते कोशिश बी साढ़ी इ'यै ऐ, और मिगी पता तुसें सारा साढ़ा साथ लगातार देआ दे ओ। कमेंट्स, लाइक, शेयर बी शैल होआ दे न, और एह्दे कन्नै गै ज्यादा ज्यादा प्रचार बी होना शो दा, जगह जगह पर पुज्जना, नमें लोक साढ़े कन्नै जुड़ा दे न। तां अज्ज इक नमें लखारी बी हैन, चमन लाल होर, उ'नें पैह्ली बारी सानूं कविता भेजी ऐ, ते ओह् बी असें तुसेंगी सनानी ऐ। ते कन्नै साढ़े जम्मू दे हीरे न इक जतिंदर सिंह जम्बाल, अजकल दिल्ली च रौंह्दे न, बड़ा अच्छा गांदे न ओह्, हर भाशा च गांदे न, लेकिन अपनी मां बोली बिच बी अच्छा गांदे न ओह्, डोगरी ते शैल बोलदे न ते गांदे बी अच्छा न। अज्ज उ'नें बी अपना गीत इक भेजे दा, ओह् बी तुसेंगी सनागे। ते प्रोग्राम शुरू करने आं। नमस्ते। प्रोग्राम खबरें दी खबर, इक नमां एपिसोड। ते तुसें सारे लोकें दा मता मता स्वागत, मता मता धन्नवाद जि'नें लोकें कमेंट कीते न। ते हून चलने आं अस अग्गें। सारें कोला पैह्लें डाक्टर जतिंदर सिंह हुंदा गै तुसेंगी इक गीत सनान लगे आं अस। ओह् फोक सांग ऐ, उ'नें स्टेज पर गाए दा, ओह् अज्ज सानूं उ'नें भेजे दा ऐ, जतिंदर सिंह जम्बाल साहब। एह् तुस दिक्खो, बहुत अच्छा गांदे न। और कमेंट बी जरूर करेओ। साढ़े जम्मू दे हीरे न, अजकल दिल्ली च न और इंडस्ट्री च बी धाक जमाई दी और अच्छा गांदे न और साढ़े बड़े पराने साथी न। जतिंदर सिंह जम्बाल, सुनो तुस। मेरे हिकड़ुए गड़बड़ होई बलो, चंबे ढक्किया चढ़दी होए। दूआ सूरज प्रकाश शर्मा ज्यौड़ियें आह्ले व्यंग बी लिखदे न, कॉमेडी बी लिखदे न और मता सारा जेह्ड़ा डोगरी साहित्य बिच जेह्ड़ा किश ओह् लिखदे न डोगरी च, सुनने आह्ला होंदा। अज्ज उ'नें इक ऐसी चीज लिखी दी, में सुनी, ओह् मजा आई गेआ कि मत्तां दिंदी ही मां मिगी बथेरियां, ते मिगी कैह्ली टोरा दी ऐ घरा। डोली च जिसलै बौंह्दी ऐ धी ते माऊ कन्नै वार्तालाप करदी ऐ। एह् डोगरी सूर्य प्रकाश होरें लिखियै भेजे दा ऐ और बहुत ही दिल छूह्ने आह्ली कविता ऐ। सुनो तुस, मजा आई जाग तुसेंगी और कमेंट जरूर करेओ। मत्तां दिंदी ही माए मिगी तू बथेरियां, मत्तां दिंदी ही माए मिगी तू बथेरियां, गल्लां होनगियां अज्ज तेरियां ते मेरियां। तेरा दिक्खियै नी मन घबराया, पुत्तर घर रक्खी लेआ तूं। मिगी फड़ियै बगाना लड़ लाया, पुत्तर घर रक्खी लेआ तूं। मिगी फड़ियै डोली दे बिच पाया, पुत्तर घर रक्खी लेआ तूं। निक्की हारी दी तूं चाएं चाएं पालेआ, उंगली फड़ियै कदें बालेआ ठुआलेआ। निक्की हारी दी तूं चाएं चाएं पालेआ, उंगली फड़ियै कदें बालेआ ठुआलेआ। तुगी उगड़ा चेता बी निं आया, पुत्तर घर रक्खी लेआ तूं। मिगी फड़ियै बगान्नै लड़ लाया, पुत्तर घर रक्खी लेआ तूं। मिगी फड़ियै डोली दे बिच पाया, पुत्तर घर रक्खी लेआ तूं। अपना घर छोड़ियै में दूए घर जाना ऐ, दस्स माए मेरिये में कि'यां मन लाना ऐ। अपना घर छोड़ियै में दूए घर जाना ऐ, दस्स माए मेरिये में कि'यां मन लाना ऐ। रब्बा धियें कन्नै कैह्र की कमाया, पुत्तर घर रक्खी लेआ तूं। मिगी फड़ियै बगान्नै लड़ लाया, पुत्तर घर रक्खी लेआ तूं। मिगी फड़ियै डोली दे बिच पाया, पुत्तर घर रक्खी लेआ तूं। आखदी ही अपना घर सोह्ना में बनाना ऐ, मिगी केह् पता इक दिन छोड़ियै में जाना ऐ। आखदी ही अपना घर सोह्ना में बनाना ऐ, मिगी केह् पता इक दिन छोड़ियै में जाना ऐ। रब्बा धियां ने हे धन पराया, पुत्तर घर रक्खी लेआ तूं। मिगी फड़ियै बगान्नै लड़ लाया, पुत्तर घर रक्खी लेआ तूं। ओह्दे बाद च निर्मल वर्मा होर न, नीलम वर्मा होर, ओह् बी बड़ा अच्छा लिखदियां न और सानूं कदें-कदें भेजदे रौंह्दियां न। कंचन होर बी भेजदियां न, उ'नें बी भेजे दे, उं'दी कल सनागे। अज्ज नीलम वर्मा हुंदी ऐ कि तुगी कि'यां पां, उस परमेश्वर गी कि'यां पाना, ओह्दे आस्तै केह् जतन करने न। उ'नें अपने शब्दें च लिखे दा, तुगी कि'यां पां। एह् सुनो तुस, बड़ा मजे आह्ली चीज ऐ भी। बिछी जां कुसै चादर साईं तेरी दरगाह उप्पर, बिछी जां कुसै चादर साईं तेरी दरगाह उप्पर, जां नारियल बनियै चढ़ाई देआं अपने आप गी तेरे चरणें च, जां नारियल बनियै चढ़ाई देआं अपने आप गी तेरे चरणें च। बनी जां गंगा जल ते बगी जां तेरे मूरत पर, बनी जां गंगा जल ते बगी जां तेरी मूरत पर, जां चंदन बनियै लग्गी जां तेरे मत्थे पर। बनी जां गंगा जल ते बगी जां तेरी मूरत पर, जां चंदन बनियै लग्गी जां तेरे मत्थे पर। लपटोआं इ'यां जि'यां लपटोंदा ऐ नाग तेरे शिवलिंग पर, लपटोआं इ'यां जि'यां लपटोंदा ऐ नाग तेरे शिवलिंग पर, जां कपूर बनियै थाली च जलां खाक होने तक, जां कपूर बनियै थाली च जलां खाक होने तकर। बलदी र'वां उस अगरबत्ती साईं, बलदी र'वां उस अगरबत्ती साईं, जां धुआं बनियै दौड़ां एहसास तक। बलदी र'वां उस अगरबत्ती साईं, जां धुआं बनियै दौड़ां एहसास तक। गूंजदी र'वां मंदिर दी घंटी बनियै, गूंजदी र'वां मंदिर दी घंटी बनियै, जां बंडोआं तेरा प्रसाद बनियै। गूंजदी र'वां मंदिर दी घंटी बनियै, जां बंडोआं तेरा प्रसाद बनियै। हून तूं गै दस्स तुगी में कि'यां पां, हून तूं गै दस्स तुगी में कि'यां पां। ओह्दे बाद च चमन लाल होर ने, चमन लाल हुंदी इक पैह्ली बारी सानूं उ'नें कविता भेजी ऐ, मां बोली डोगरी पर उ'नें लिखी दी ऐ और अच्छा लिखदे न ओह् बी। तुस एह् बी दिक्खो, तुस चमन हुंदी बी दिक्खी लैओ, बहुत अच्छा लिखे दा उ'नें। एह् सुनो तुस। अत्त प्यारी, अत्त मिट्ठी डुग्गर दी मां बोली, सभनें दा एह् मन मोही लैंदी, गल्ल सनांदी खोह्ल्ली। अत्त प्यारी, अत्त मिट्ठी डुग्गर दी मां बोली। जीभै पर फबदी सोह्नी जद बी इत कोई बोलै, हर कुसै दे तन मन अंदर कुचली मिछली घोलै। जीभै पर फबदी सोह्नी जद बी इत कोई बोलै, हर कुसै दे तन मन अंदर कुचली मिछली घोलै। तां कविता राहें बंडदे कवि बंडदे भरियै झोली। अत्त प्यारी, अत्त मिट्ठी डुग्गर दी मां बोली, सभनें दा एह् मन मोही लैंदी, गल्ल सनांदी खोह्ल्ली। डुग्गर दा अनमोल खजाना, हिरखै दी एह् खान। डुग्गर दा एह् अनमोल खजाना, हिरखै दी एह् खान। इ'यै साढ़े साह् सुआस, इ'यै साढ़ी जान। डुग्गर दा अनमोल खजाना, हिरखै दी एह् खान। इ'यै साढ़े साह् सुआस, इ'यै साढ़ी जान। ठाठें बाठें हरदम बोलै, बोलै तोली तोली। ठाठें बाठें हरदम बोलै, बोलै तौली तौली। अत्त प्यारी, अत्त मिट्ठी डुग्गर दी मां बोल्ली। सभनें दा एह् मन मोही लैंदी, गल्ल सनांदी खोह्ल्ली। इसने साढ़ा भाईचारा ऐ आपूं बिच्चें बधाया। इसने साढ़ा भाईचारा ऐ आपूं बिच्चें बधाया। भेदभाव सब मेटी दित्ता, सांझा सबक सखाया। इक इक बोल्लै हिरख भरोचा, तन मन दिक्खो फरोली। अत्त प्यारी, अत्त मिट्ठी डुग्गर दी मां बोल्ली। साथियो, एह् ते आई गे साढ़े, ते अज्ज खबर उ'ऐ आई कि बाबा जित्तो आह्ली तुसें में पैह्लें सनाई ओड़ी, स्टेडियम दा नांऽ रखोई गेदा। ते हून चलने आं अपने परिवार कन्नै गल्लबात करने आं, बड़ा जरूरी ऐ इं'दे कन्नै बी गल्ल करना, और इं'दा ते साथ चाहिदा, चाहिदा सानूं सारा तुं'दे लोकें दा। नेहा वर्मा होर लिखा दियां न कि मेरी कविता तुसें शामिल कीती, तुं'दा मता मता धन्नवाद। बलदेव राज, वेदपाल शर्मा ते बालकृष्ण रामपाल डोगरा होर बी लिखा दे न कि प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ। रामपाल डोगरा होर बी, उं'दा गीत असें कल शामिल कीते दा हा, ओह् बी लिखा दे न, तुं'दा मता मता धन्नवाद जी। अनन्या शर्मा होर लिखा दियां, मां कविता सुनियै जेह्ड़ी डोगरा साहब दी ही, जेह्ड़ा मन भरी आया, और नेहा वर्मा दी कविता बड़ी सार्थक ही। पटवारी ने ते कमाल कीता, जेह्ड़ा दूआ पार्ट तुसें अनिल शर्मा हुंदा असें दस्सेआ। कैप्टन मान सिंह चौहान ओह् लिखा दे, पटवारी ते नेहा दी कविता ते मां कविता बहुत अच्छियां लगियां। रामपाल डोगरा होर लिखा दे न कि अजय चुब दा बी बहुत अच्छा गाए दा हा गीत, माई नी मेरी एह् शिमले दी राहें चंबा किन्नी क दूर, ते पटवारी ते नेहा दी कविता बी बड़ी अच्छी लगी। डाक्टर पवन बसोत्रा होर लिखा दे न, पटवारी बैठा डंगे, जेह्ड़ा किश दिक्खै उ'ऐ किश मंगे। उ'नें बी कमाल कीते दा पटवारी कविता दा। सूरम सिंह जसरोटिया होर लिखा दे, मां गीत कलेजे गी छूही गेआ ते मन कटोई गेआ, पटवारी बी कमाल ते नेहा दी कविता बी कमाल, ते अजय होरें बी बड़ा अच्छा गाए दा। अनिल शर्मा बांका होर लिखा दे न कि मां मन को छू गई, नेहा दा सार्थक प्रयास है, बहुत अच्छी कविता ही और अजय होर बी अच्छा गांदे न। कुल मिलाइयै प्रोग्राम जेह्ड़ा ऐ तुं'दा बड़ा अच्छा लगदा ऐ। और एह् साढ़े कन्नै जुड़े दे साथी सानूं जिसलै अपना मैटर भेजदे न, सानूं बी खुशी होंदी ऐ कि साढ़े कन्नै जुड़े दे न जेह्ड़े, ओह् लगातार कमेंट्स बी करदे न। और जिन्ने बी कवि हैन, जिं'दा प्रोग्राम चलदा ऐ, जेह्ड़े जां सुनदे न, उ'नेंगी हौसला अफजाई जरूर करनी चाहिदी ऐ, धन्नवाद बी करना चाहिदा जेह्ड़े उ'नेंगी कमेंट करन। शंभू राम प्यासा होर लिखा दे, प्रोग्राम बहुत बधिया ऐ, गीत बी बड़ा अच्छा हा, पटवारी कविता बी बड़ी अच्छी, नेहा ने बी कमाल कीते दा, अजय ने बी अच्छा गाए दा। ते में इसलै पुणे महाराष्ट्र च आं, उत्थूं थुआढ़ा प्रोग्राम दिक्खियै कमेंट करा दा। राजेश्वर सिंह, अनिल सिंह, अथर्व ते रमेश खजूरिया, इक ही पैलियस दा वैलनेस, एह् आखा दे बाबा दी जमीन जेह्ड़ी ऐ 886 कनाल ऐ, पर मते सारे लोकें कब्जा कीते दा, बुलडोजर चलाने दी जरूरत ऐ। एह् मुद्दा बड़ा अच्छा ऐ, एह्दे पर बी कुतै प्रोग्राम में करना ऐ कि बाबे दी जमीन किन्नी ही ते कब्जा किन्ने किन्ने लोकें कीते दा। ओह्दे बाद सुभाष चंद्र होर न, अशोक शर्मा न, पंकज संब्याल, पी एल परिहार, विपिन राजपूत, दीपक कुमार, नरेश शर्मा, सुभाष चंद्र, डाक्टर रमेश शर्मा, अरनिये आह्ले, बहुत अच्छे डाक्टर साहब न, साढ़े काउंसलिंग एक्सपर्ट न एह्। तुसें मते सारे वीडियो इं'दे दिखदे होगे, बहुत अच्छा बच्चें गी स्ट्रेस कोला बाहर कड्ढने दा कम्म करदे न डाक्टर होर। बाकी प्रोग्राम बहुत बधिया आखा दे सारे, ते होर प्रोग्राम अच्छा लग्गेआ, कविता बड़ी अच्छी ही, पटवारी आह्ला बी बड़ा अच्छा हा। सुखदेव अंथल ने, लक्की बिंद रखिया न, विजय कुमार होर ने, प्रीतम लाल होर ने, सचित दुबे होर ने, प्रवीण कुमार होर ने, जसवंत सिंह होर ने, ओह्दे अलावा संजय राजकुमार ने, जस सुजानपुरिया न, अशोक शर्मा न, अरुण कुमार ने, पंकज कुमार कटथरी होर ने, रवि शर्मा न, राजू शर्मा न, अशोक मिश्रा न, कमलजीत सिंह, राजेंद्र सिंह, नसीब लाल, बंसी लाल, रुपिंदर कुमार, होमेश कुमार, दर्शन कुमार चौधरी ते प्रवीण शर्मा, एह् सब लिखा दे न, जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ, जय बाबे दी। और दूआ कन्नै एह् लिखा दे न कि बहुत अच्छा लग्गेआ प्रोग्राम, कविता सारियां बहुत अच्छियां हां और प्रोग्राम जेह्ड़ा तुस बस मीटर खिच्चियै रक्खो। असें बी खिच्चे दा, तुसें बी मीटर खिच्चना, ज्यादा कोला ज्यादा शेयर करना, लाइक करना ते कमेंट्स बी करने। ओह्दे बाद च रामपाल चौधरी होर ने, बलविंदर कुमार होर ने, जय सिंह होर ने, विनोद कुमार होर ने, ओह् लिखा दे प्रोग्राम बहुत अच्छा ऐ। रामपाल चौधरी होर लिखा दे प्रोग्राम शैल लग्गेआ, सारें दे कमाल दी कविता हियां। में बी पुणे महाराष्ट्र तों तुं'दी प्रोग्राम दिक्खियै लिखा दा, तुं'दा मता मता धन्नवाद महाराज। विजय बराल होर ने, शिवराज सिंह रिंका होर ने, दविंदर कुमार ने, शक्ति ठाकुर होर ने, अमित शर्मा होर ने, प्रीतम सिंह होर ने, प्रभात सिंह होर ने, अनिल शर्मा होर ने, और इक चीज एह् सारे लिखा दे, जय डुग्गर जय डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा। अनिल शर्मा बांका होरें इक चीज लिखी दी, एह् बी इक माध्यम ऐ साढ़ा दोस्तें गी मिलाने दा। ओह् आखा दे नरेश जी गी में चेता, ते में उं'दा बड़ा दिला धन्नवाद करना कि अस पराने दोस्त ने, कि उ'नें मेरा प्रोग्राम दिक्खियै ते कमेंट कीते दा ऐ। इत्थूं गै जेह्ड़े पराने बिछड़े दे दोस्त न, ओह् बी मिली जंदे न। ते बांका होर बिश्नाह् दे न ते अजकल शैह्र गै रौंह्दे न, कन्नै ज्यादा ड्यूटियां उं'दियां बाह्र होंदियां न। ते मते सारे लोक जेह्ड़े बिश्नाह् दे इं'दे पराने साथी न, ओह् जिसलै प्रोग्राम दिखदे न ते ओह् कमेंट करदे न। नरेश शर्मा होर बी इं'दे पराने दोस्त न। ओह्दे बाद च सुरेश कुमार होर न, सतीश शर्मा होर न, विद्या सागर होर न, शक्ति ठाकुर होर न, पर ओह्दे बाद च अशोक चिब होर न, ओम किशोर होर न, चैन कुमार शर्मा न, श्याम लाल होर न, अशोक खजूरिया, अरुण डोगरा, रजिंदर चिब, जोगिंदर अंगराल, एह् सब, रामपाल डोगरा होर, एह् सब लिखा दे न कि जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ। जेह्ड़े जोगिंदर अंगराल होर न, ओह् लिखा दे कि रामपाल डोगरा हुंदा जेह्ड़ा गीत तुसें दस्सेआ, झंग दे रौह्ने आह्ले न, बिल्कुल साढ़े बिश्नाह् दे रौह्ने आह्ले न, अजें साढ़े जीजा लगदे न, बहुत अच्छे इंसान न, बहुत अच्छा लिखदे न महाराज, तुसें गी मतियां मतियां मबारखां। ओह्दे बाद सुरेंद्र कुमार होर न, गुरदास राधे होर न, कुलदीप कुमार होर न, सुरेंद्र कुमार शिंदा होर न, जोगिंदर सिंह होर न, यशपाल भगत साहब न, कुलदीप परमार न, अश्विनी न, ज्योति शर्मा, अशोक मगोत्रा, जिया लाल, रमेश कुमार शर्मा, सब लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ और पटवारी कविता बड़ी अच्छी लग्गी, निखा दा गीत भी बड़ा अच्छा हा, अजय होरें भी बड़ा अच्छा गाए दा।" अयोध्या नाथ होर न, बांटी शर्मा होर न, कुलभूषण मन्हास होर न, रतन लाल होर न, हंसराज शर्मा न, जरनैल ठाकुर, ओह्दे बाद च विनोद कपूर ते अरुण शर्मा होर, एह् सब लिखा दे न, प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ, जय डुग्गर, जय डोगरी। और मते सारे लोकें मेरी बी तारीफ कीती दी ऐ, आखा दे, "डोगरी तुस बी शैल बोलदे ओ।" बस असें सिक्खा दे आं आस्ता आस्ता, जि'यां सिखगे होर ज्यादा तुसें सानू। इक चीज होर, कल अस इक प्रोग्राम दे बिच पिच्छे जेह्ड़ा लाए दा हा स्क्रीन पर, ओह्दे च कुछ गलतियां हां, ओह्दे च डाक्टर पदम होरें बी सानू मैसेज कीते दा, डाक्टर स्वतंत्रता मेहरा होरें बी कीते दा कि ओह्दे च कुछ त्रुटियां उ'नें ठीक करी लैओ। अज्ज ओह् कोशिश करगे ठीक करने दियां। ते बाकी तुसें पता, प्रोग्राम तुसें पूरा दिक्खी लेआ, लाइक करेओ, शेयर करेओ, कमेंट करेओ। कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। जय डुग्गर, जय डोगरी, जय माता दी।